बीजापुर जिला म महज 3 दिन पहिली माओवादी मन जेन इंजीनियर ला अगवा करे रहिस, ओकर अब तक कोई सुराग नइ मिल सके हे। अब माओवादी मन के चंगुल ले पति ला छुड़वाए बर इंजीनियर के पत्नी ह वीडियो जारी करके माओवादी मन ले रिहाई के अपील करे हे। महिला ह कहे हे के हमर दू बेटी हे, एक पढ़त हे, दूसर छोटे हे, हम ओखरे भरोसा ही हन, नहीं त हम कहाँ जाबो? महिला ह वीडियो के माध्यम ले कहे हे के ओखर कोनो गलती नइ हे। हमन 15-20 दिन पहिली ही इहां कमाए आए रहेन, अब वापस चल देबो। एती इंजीनियर के बेटी मन भी माओवादी मन ले अपन पापा ल छोड़े के अपील करे हे। इंजीनियर अशोक पवार अउ ओखर पत्नी सोनाली पवार अपन दू लइका के संग मध्य प्रदेश के होशंगाबाद म रहत रहिस, लेकिन कुछ दिन पहिली एमन रोजी रोटी बर बस्तर आइन। इंजीनियर अशोक पवार एक प्राइवेट कंस्ट्रक्शन कंपनी म नौकरी करत हे। अही प्राइवेट कंपनी ह बीजापुर जिला के नक्सल प्रभावित इलाका बेदरे म इंद्रावती नदी म पुल बनाए के काम मिल गे रहिस। इंजीनियर खुद मजदूर ले काम करवाए रोज फील्ड म जावत रहिस। 3 दिन पहिली नक्सली ओही जगह ले इंजीनियर ला उठा के ले गइन। हमारे छोटे छोटे दो बच्चे हैं, छोड़ दीजिए। मेरे पति अभी 15-20 दिन हुए हैं, काम करने गए हैं वहाँ पर, गाँव वाले उठा के लेके गए हैं उनको, प्लीज छोड़ दीजिए। मेरे दो छोटे छोटे बच्चे, एक बच्ची पढ़ रही है, एक बच्ची छोटी है, हम लोग कहाँ जाएंगे? उनके भरोसे तो यहाँ पर थे, छोड़ दीजिए उनको, उनको कुछ मत करिए, हम लोग घर चले जाएंगे अपने।